सबसे आसान धंधा बताओ तनी एवरा जो ट्रेंडिंग में बा जानता जा बताओ। थोड़े और ही कर्जा ले ओके क्यों से हावी दावी जमीन उमीन होके तो ना ही थोड़ा बेचा जा थोड़े पर लोन करा के एगो प्राइवेट स्कूल खोला जा। अच्छा स्कूल खोल लीजिए। हाँ वही बच्चन के जन किडनैप करो कतरा ओकनिए का और व्यवस्था बना के ओकनी के पढ़ावल स्टार्ट कर दे जा एडमिशन कर जा ठीक बा। अच्छा कमाई होई हमनी के ओई में एक गो लड़का 20-20 हजार फीस देता है। हाँ हाँ हाव भाव बस होगा के चाहे ओकर बाद 4 गो 5 गो परीक्षा फीस लागता 4 गो 5 गो ड्रेस ओकनी के लागता ठंडी के गर्मी के लोअर टी शर्ट जूता पैंट टाई बेल्ट जूताओं का हाबा काबा बांध लो जा देखा जा कितना कमाई होता करोड़ों रुपया में पहुँच जाए हड़ाक दे भाई सही बात। ट्रेनिंग सरकारी स्कूल सब बंद होता आ खाली प्राइवेट सारा नेता अपन प्राइवेट स्कूल खोलता सो ठीक बा वह काम कर जा रिक्शो नहीं खे आप देखो गार्जियन मुँह में धधा का पैसा देता। हाँ। सरकारी में क्यों पढ़ावत नहीं खे लोग कहता खेत बेच के पढ़ाए मत पढ़ाए। हाँ वो देखते बन बंद होता शादी नहीं के हाँ पढ़ले वाला लेकिन ये पढ़ले भी हाँ लइकवा पढ़ले। लोग सरकारी नौकरी टीचर जो है ला शादी करे खातिर मगर सरकारी स्कूल में अपने लड़कन के पढ़ावे ला नहीं जानता है जानो पढ़ावे तो प्राइवेट में जो है ला एगो लड़कन के 10-10 हजार के हेती लड़कन के लड़का बा छोटका है ना हेते लड़का के 10-10 हजार कापी किताब बा जाके देखला प्राइवेट स्कूल में आ 5 गो 6 गो ड्रेस एकनी के लागता आ 20,000 रुपया सालाना 3,000-4,000 महीना एकनी खर्चा एकनी के परीक्षा होता हर महीना में 5 गो 6 गो परीक्षा होता प्रैक्टिकल शुल्क प्रैक्टिकल खाए वाला दुकान जी जोड़ जाड़ के खूब रहला तरह से यही में तो कमाई बा सारा नेता प्राइवेट स्कूल खोल रहा। सही बात सेठ जी कहता है यहाँ कर्जो भी चुकता हो जाई हमने काम भी हो जाई ये काम लुटाई भी हो जाई तब चल के वो इलीगल लुटाई हो जाई ना जमीनिया बा चलो उड़ा दे के हो जाला जन बा हो जा रोडो पर जमीनिया बा ओ स्कूल खोल ले पहरो करबा जा तो पुलिस से गांव के सब जगह से इज्जत पानी डर चारों ओर से बन रहे ई बात ये गो पढ़ रहे हैं प्राइवेट स्कूल खोलकर के इतना महंगा दलवा फी एक बेर लबा जा जिंदगी भर जेल तनिक स्कूल तो ये लूटत रह जा मजा मारत रह जा ये कर जा सही बात बा ना तो मरचा घोटक हो तो मरचा ना घोटे दिल्ली नहीं के जाएगा। चल चलते हैं तब नमस्कार नमस्कार जय